भले भले अधे जी लोग तो दिस दिल पर खां जो चन्ना पत्थर ते लीक होंदी है तव्हां न सुधरंदो कॾहिं बि न सुधरंदो अरे इन्हनि जहिड़नि में ॻोठनि जा ॻोठ तबाह थी विया अरे अञा नथो मुड़ी घणो ई काल पीछी तुंहिंजी छोकिरी चके पे तो हिन धरती ते ज़ुल्म कया आहिनि न अॼु तोखे हुन जो हिसाब ॾियणो पवंदो तव्हां त मूंखे मारियो था पर मुंहिंजो भाउ हाशिम मुंहिंजो प्लान तव्हां खां ज़रूरु कंदो सदाई न मन ठार असां सां नाजाइज़ियूं कयूं आहिनि छॾ त मां हिनखे अॼु पूरो कयां मां तोसां नथो ॻाल्हायां हली वञ हितां दुनिया जी का भी ताकत तोखे शमीर खान जे कहर खां नथी बचा सके अच्छी दाढ़ी में अब्बे जो नक कटायो थी डिस्को बुढ़ी मर थी हाय अल्लाह अब मां छो बुढ़ी मरंदम मां तुंहिंजो नक बोड़ींदम इन नती मचांदे सां भॼी वेंदी मां शादी न कंदी मां हा नलायक जा मुझे भाव जे लाश कया तो अहिड़ी ज़ोया जहिड़ियूं हज़ारे छोकिरियूं तव्हांजे मथां क़ुर्बान हुजो बाबा मूं तेन लाइ कहिड़ा न कहिड़ा काम ॾिठा हिन त मुंहिंजी ज़िंदगी तबाह करे छॾी मुंहिंजी ज़िंदगी कबीला तुझे करे मूंखां मुंहिंजे मुल्क जुदा थी वई अॼु मां तोखे ज़िंदा न छॾंदुमि मूंखे अचण में देर त न थी वई न मुंहिंजा साईं हे त घंटनि जी देर त छा मां तुंहिंजो सदियनि त इंतज़ारु करण लाइ तयारु आहियां मां त ख़ुशनसीब आहियां जो तो जहिड़ो मूंखे प्यारु करण वारो मिलियो न मुर्ख ख़ुशनसीब त मां आहियां जो मूंखे तो जहिड़ी मोहबत मिली
मां तो सां नथो ॻाल्हायां, हली वञ हितां। छो साईं, छाजी नाराज़गी आहे? अञा पुछे छाजी नाराज़गी, एॾी देरि कबी आहे? साईं, एॾी देरि थींदी रहंदी आहे, में नाराज़गी जी कहिड़ी ॻाल्हि आहे? साईं तुंहिंजी ॻाल्हि बि सही आहे, पर असांजो ग़रीबनि जो बि ख़्यालु कर, गर्मी में बिठा हेॾो सारो। छाजी नाराज़गी थिए, अच त साईं जी दरगाह ते ज़ियारत करणु हलूं। बाहे जाम छाते मुझे कट्ठा लगा हो फकीर हल त हलूं बाग ते खर्ची तोखे ॾियूं था। हाय अल्लाह मां बाहे ॾियां तव्हांखे ऐं तव्हांजे पैसनि खे ऐं मां उन्हनि खतरनि खे बि बाहि ॾियां जेके इहे गंदा कम कनि था। हलो हितां त हणा न पातर। कुत्ते के सहकंदो तो अचे। अब्बा ये छोरा शहर जा मुझे कट्ठा लगा चवन पिया बाग ते हल। अरे अरे शक्की न तो थे रोशू, शक्की न तो थे। हाँ अरे एड़ा कम जो कंदे तो छोकरा कढ न पवंदई वे छा कंदई रे गुलाब जा गुल हणंदई। शक्की दी असां जो त नक ई कटराए छॾियो थी। अरे सॼी ख़राबी तुझे न वारनि जी आहे। निभागा खानदान थी खानदानी वार कूड़ा पोतो ॾिसां कोई तो अख बि खणी ॾिस। अरे हलो ये वार पूरे असली ढेर में उछला। हलो अरे शर्म कर शर्म कर असां जो त नक ई कटाए छॾियो थी बेशरम। हलो अरे अदा सिकंदर ज़ाहिर कोनी किथे आ? अदा वॾा राता को सिकंदर ज़ाहिर न आहे। ख़बर न आहे त राता को काॾे वते तो घुमंदो। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। सिकंदर किथे हुई? रात राकू ज़ाहिर न थियो। हाँ सिकंदर ॿुधाए न छो अदा खे ॿुधाए नथो काथे कलाकूं? अदा वॾा थोरो संकट सां ॿाहिरि वियो हुउमि इन करे राति घर न आयुमि। इहे ॿार रातियूं गुज़ारण छॾे ॾे। ॾिसी नथो ॻोठ जो माहौल ख़राबु आहे। अदा साईं हिन चकर माफ़ कर ॿीहर ईअं न थींदो। अदा वॾा सिकंदर ते हाणे हथु रखो वञे तो ॾींहों ॾींहुं ख़राबु थींदो। माशाअल्लाह छा खूबसूरत चेहरा है। हाँ माया सोनी छो छा कंदे लॻे थो त पागल थी विया आहिनि। अदा ज़ाकिर लॻे थो त तोखे सचो इश्क थी वियो आहे। हाँ वीर
वाकई सच तो चव। छा मसलो आहे बाबा? बाबा मां ॾाढो परेशान आहियां साईं। अलाए छो मुंहिंजी ॾींहुं राति जी निंड हराम लॻी पई आहे। मूंखे ईअं थो महसूसु थिए ॼण मुंहिंजे जिस्म में ॼणी के सुइयूं टुंबिजी रहियूं आहिनि। बाबा मां ॾाढो परेशान आहियां, मुंहिंजो मसइलो हल कयो। मां ॾाढो परेशान आहियां। तूं परेशान न थी, हाणे तुंहिंजो दुश्मन मुंहिंजो दुश्मन आहे। तूं छुटल मां बदल। पी वठ इनके कबर में पूर, पर हाँ ख्याल सा खबर नहीं हो जे पुरानी न। हाज़िर साईं हाज़िर। अग में तुंहिंजी ज़िंदगी ख़तरे में हुई, हाणे उन जी ज़िंदगी ख़तरे में थींदी। हाज़िर साईं हाज़िर। वाह दादा कर वाह, अज अकेलो ही जशन करे तो इन पंहिंजे भाइरनि खे याद ही न कयूं। मुंहिंजा भाइरो अहिड़ी ॻाल्हि न आहे। अॼु तव्हांजो भाउ ज़ाकिर तमामु घणो ख़ुशि आहे। अदा ज़ाकिर अहिड़ी कहिड़ी ख़ुशी आहे जो पंहिंजे भाइरनि खे विसारे छॾी? अदा ज़ुबैर, हिकु चहिरो आहे जंहिं तव्हांजे भाउ खे सफ़ा मस्त करे छॾियो आहे यार। अदा केरु आयो आहे? हुकुम कर त हली कयूंसि था शिकार। न मुंहिंजा भाउ वीर, हू शिकार न बल्कि ज़ाकिर त ख़ुदि हुनजो शिकार थी वियो आहे। साईं, असां पाण में ॾाढी मोहबत कंदा आहियूं, पर अलाए छो असांजी शादी नथी थिए। का न का रुकावट असांजी शादी में अचे थी। छोकिरी तूं ॿुधा? ख़ुशी साईं, असांजी पाण में ॾाढी मोहबत आहे, पोइ अलाए छो असांजी शादी नथी थिए। पाणी पी। गिलास बार बार इस्तेमाल थियण सां दम न लॻंदो आहे। इन छोकिरी जो मुक़दर में मौत लिखल आहे। न साईं न, ईअं न कयो। न साईं न, तव्हांखे मां जेतिरा चवंदा मां पैसा ॾींदुमि तव्हांखे, पर ईअं न थींदो। पैसनि जो ॻाल्हि न आहे, बसि जेको मुक़दर में आहे उहो ई थींदो। सोया सोटर किथे आहिनि? अदा वारा शहर विया आहिनि। सोटर को कमु आहे छा? न न, को कमु न आहे।
मीर अहिड़ी सुहिणी शइ असांजे ॻोठ में ऐं असांखे ख़बर ई न आहे। हिन गुल जी ख़ुशबू त ज़रूरु सिंघवी। जानी थोरो असांजे प्यार जी नज़रुनि सां बि निहारियो। छोरी तुंहिंजी एॾी मज़ा जो मुंहिंजे भाउ ज़ाकिर ते तो हथु खयो आहे। काल पीछी तुझी छोकरी हाणे काॾे वेंदी आहे ॿुधाए? मुर्का मुर्का मुर्के तो के छा थियो? मुर्का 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 चाचा चाचा मुर्क के छा थियो? लगे तो उन्हनि ज़ालिमनि कुछ इनखे कयो आहे। मुर्का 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 भेण तां मोहबत कंदो आहियां। मुंहिंजा मिठा सिकंदर, मां बि तोसां मोहबत कंदी आहियां। मूंखे उन ॾींहं जो इंतज़ारु आहे तोसां मुंहिंजी शादी थींदी। हा मुंहिंजा मिठा, ज़रूरु शादी थींदी। हाणे ठीकु आहे, मां हलां थी। ही सब छा थो करे? ऐं ही छोकिरी? अदा साईं, मां छोकिरी सां मोहबत कंदो आहियां। सिकंदर, तूं कॾहिं न कॾहिं असांजी गिचीअ में फाहो ज़रूरु विझराईंदे। सिकंदर, इन्हीअ करे चवां थो, सुधरी वन सुधरी वन। दिलबर खान, ॿाहिरि निकिरी अचो, निकिरी अचो ॿाहिरि। छा थियो आहे खुदा बशकर? छो थो रड़ियूं करी? ऐं ही लाश कंहिंजो आहे? ही जनाज़ो मुंहिंजी इज़त जो जनाज़ो आहे दिलबर खान। दिलबर खान, मूंसां इंसाफ़ कर दिलबर खान। खुदा बख्श, तोखे इंसाफ़ ज़रूरु मिलंदो। बस रुगो तूं हुनजो नालो ॿुधाए, इहो कंहिं कयो आहे? ही ज़ुल्म तुंहिंजे पुट ज़ाकिर खान ऐं मीर खान कयो मूंसां। इन्हनि तुंहिंजे पुटनि मूंसां ज़ुल्म कयो आहे। खुदा बख्श, अहिड़ा कम त मुंहिंजा पुट रोज़ कंदा आहिनि। ॻोठ जे हर हिकु दर ते वेंदो मां। मूंखे इंसाफ़ खपे दिलबर खान, इंसाफ़ खपे।
इन ॻोठ में 500 घर अथई। वञी कंहिंजो बि दरवाज़ो खड़काए, कंहिं बि तुंहिंजी मदद कई वो घर तूं सड़ंदे ॾिसंदे। अगर कंहिं बि मूंखे इंसाफ़ न ॾिनो त मां कानून जो दर खड़काईंदो। कानून जी ॻाल्हि न कर असां वटि। कानून हिते असां वटि चंद रुपयनि जे करे विकंदो आहे। दिलबर खान खुदा जी लठ बेवास थी। मां ग़रीब तोखे कुझु नथो करे सघां। मुंहिंजो इंसाफ़ खुदा कंदो। पुत्र मंठार जी शादीअ जो सायो था थिए। बहितर आहे छो गर्भ जवान आहे ऐं हिनी गर्भ जवान आहे, छो न इहो जल्दी से हो करे छॾिजे। जी चाचा साईं, असां तव्हांजी मर्ज़ीअ साण ॿधल आहियूं। जीअं तव्हांजी सलाह। न्याणी हूअं बि त परायो घर आहे, अॼु बि ॾियणी सुभाणे बि ॾियणी। जेॾी महिल तव्हां चवंदव असां ना कोन कंदासीं चाचा साईं। सोचियो बि साॻियो ई रहियो आहे न पुट। पुट साॻी ॻाल्हि तो सोची न। हाँ चाचा, तव्हां मालिक आहियो, तव्हां जीअं चवंदव असां उहो ई कंदासीं। हाँ छोकिरो जवान आहे, बहितर थींदो त संजय साईं हिन जी शादी करे जान छॾाए। अचु मंठार पुट अचु, असां तुंहिंजे ई बारे में सोचूं पिया। वेह पुट, आ वेह। बाबा कहिड़ियूं ॻाल्हियूं पिया कयो मुंहिंजे बारे में? तुंहिंजी शादीअ जूं ॻाल्हियूं ई त कयूं पिया। सुठा मंठार, तूं बि राज़ी आहीं? बाबा हाशिम, छो मंठार राज़ी न थींदो? मंठार जी त ज़ोया पसंदि आहे। मां बि चवां थी हिन जी शादी थी वञे, इहा सुठी ॻाल्हि आहे। मां बि त ख़ुशियूं ॾिसां न पंहिंजे पुट जूं। अरे मां मवाली गपूर गपूर तुझो भारे पिटल साग ॾियो हेॾे ॾिस, हे रोशू जा कम ॾिस, कहिड़ा वार तूं पाए ॾिस ॾिस। असांजो त नक ई कटाए छॾियो आहे हिन खदड़े असांजो। जुआ अथसि। माचिस दे माचिस। अॼु न हे वार हूंदा, नक ई असां पंहिंजो नक ई कटाईंदासीं। और बाहे ॼाम ओ कहरड़े घोड़ाड़े ज़ुल्म। ओहे मुंहिंजो ज़ुल्म ॾिसो मुंहिंजे वारनि सां। अरे ज़ुल्म थींदो ओ बवा पवई। अरे न बाहे ॼाम मां तव्हांखे निभाॻऊं। ओ कॾहिं लौंग वो लौंग निभाॻा ॿाहिरि निकिरो। अरे सुमूसा हालत। अरे ओ लौंग ओ निभाॻा निकिरी अच ॿाहिरि। हे हालत ॾिस मूंसां। मां फकी रहना ज़ुल्म ॾिस। ओ निभाॻा लौंग काथे आ मरी वए काॾे? ओ लौंग ओ बवा पवई। अरे चिंते कुत्ते खाधो थी जा, घर अची सॼो मथे ते कयो थी। कुत्तो तव्हांखे खाए, मां फकीर जा वार साड़ियो था, मां पोइ छा ते रोज़गार कंदसि? अड़े निभाॻऊं, तूं आस्ते ॻाल्हायो। अबो अंदरि निंड पियो थो, जो निकितो न ॿिन्हिनि जी चेला भने छॾींदो। चुप कयो। अरे छाते फसीरी कई तो छाते बटी को हलो हलो हलो। अब्बा हे ॾिस, मां मिस्किन खतरे फकीर जे वारनि सां ताती हे बाहि पियो ॾिस मवाली। मां भला हाणे छा ते रोज़गार कंदसि? मां कीअं ढींग ते वेंदसि? अरे शकीर दे भंगोरा उन गरीब सां दरवेश सां विढ़ाए तो सॼो पाड़ो खणी मथे ते खयो अथव। ओलंग हुन जी डिस्को जहिड़ी लंग लंग लॻी पई आहे। भंग पियाक ख़बर नथी पई तोखे। सॼो ॾींहुं मिसकिन सां विढ़ाए तो भंग को हिकु मुंहुं न कढे अलूट। ऐं तूं इहो दोल थुला दोलारी टोबरा
उन मिस्किन सां छो थियो मिले वठां बाबा तोखे तो खबर मां तो पुट शरीफ है सॼी कमाया मां ये रड़ियूं इहे था कनी मवाली खदड़ो फकीर मां तो चुप आया इन्हीं तुझे निंड पिटाई आ अरे मूंखे खबर आहे तुंहिंजी ॾाढो शरीफ़ आहे हिकु त पेट वधायो थी हराम खाई खाई असांखे त ॾेई कोन बाक़ी भाउ सां बुढ़ण खां तकिड़ो आहे हल त वरी हरान जीता अरे हाणे जेकॾहिं तव्हांजी फशरी ढेड़ो बटीको ॾिठो न कुटको तव्हांजो हिक ॿिए सां ॾिठो न पोइ घर मां बि कढंदोमांव ऐं हिन पाड़े में बि न छॾींदोमांव हलो जन्म वारा तो कहे जाला देखना हाणे तरी तो कहतन भागे नजर मारी टूट गई तेरी मेरी यारी वाह उस्ताद जलाला वाह जो गानो चयो अथई आशिकनि सफ़ा मारे छॾे भले भले अधे जी लोग तो ॾिस अरे ॾिसी छा थो अखियूं पंहिंजी हेठि कर हितां हाणे टर ताड़े कंहिंसां थो ॻाल्हाए तोसां ई थो ॻाल्हायां ॿियो वरी कंहिंसां थो ॻाल्हायां छो खुटी खई थी छो थो मौत मौत करे वञी ॿिए जी गिची में पओ अरे खबर खबर ॻोठ जा मुकाम जेके तव्हां भरिया आहिनि उहा ख़बर आहे असांखे अरे अञा नथो मुड़ी हल निभागन जो जहिड़ो आहे सदाई हल रब कर शैतानी मठारो सिकंदर जड़ो थी पियो छा शिराज़ तक न कर बा छॾ बा छॾ सदाई न मंठार असां सां नाजाइज़ियूं कयूं आहिनि छॾ त मां हिनखे अॼु पूरो कयां शिराज़
छोटे नवाब पाजी बेस्ती जो पलांत काहे वजाए कदासी हाँ सौट मंठार अधा हाशिम सां मिली करे हुन सां अहिड़ो तहशर कंदासीं जो हू ॻोठ में कंधु खणी न घुमंदा। तव्हां न सुधरंदो कॾहिं बि न सुधरंदो। केतिरो दफ़ो मां तव्हांखे सम्झायो आहे करे झगड़ो न कयो। जेकॾहिं तव्हांखे कुझु थी पए त पोइ अदा तूं छा थो चए? हू असां सां डेली झेड़ो कनि ऐं असां माठ करे वेही रहूं। अरे जेकॾहिं हू जहिड़े जी कनि था त तव्हां सबुरु कयो। अरे हू त बदमाश आहिनि गुंडा आहिनि। तव्हां त शरीफ़नि जा ॿाहिरि आहियो। अदा इहा तव्हांखे बि ख़बर आहे त हुननि असां सां केॾियूं नाजाइज़ियूं कयूं आहिनि ऐं हाणे असां चुप करे कोन वेहंदासीं। अदा झेड़े जी शुरूआत मंठार कई, मूं न कई। हाणे अल्लाह जे वारत आहे तव्हांजी। माखां तव्हां चढ़ी वियो। ही तव्हां सां कंहिं हशर कयो आहे? अदा हाशिम असांजो ई हाल शिराज ऐं सिकंदर कयो आहे। अरे तव्हांखे हथ कोन हुया छा? तव्हां खाली मोटी आया आहियो। अरे हिकु ॿ लेटायो अचो आहे ऐं पंहिंजो मटु कयो आहे। सोट असां बि उन्हनि खे सुठा थकाया आहिनि। अॼु हिन जे शिराज खे ऐं हिन जे सिकंदर खे जीअरो कॾहिं बि कोन छॾींदुसि। ना त सही ना ये न कर जाए। छॾ मुंहिंजी भेण अॼु मूंखे छॾ। अॼु हिन जे सिकंदर खे जीअरो कोन छॾींदुसि मां। ना दाना तव्हां न वञो। तव्हांखे अगरि कुझु थी वियो त असां छा थींदो? ना दाना मां तव्हांखे हथ थी वधा, मां तव्हांखे पोती मेट थी ॾियां। बतासे गोठ में भाई थी करे भाई। अरे छोरा वरी कंहिंजे झुके के पार लगी है। बाबा से आशी में इधर जड़ो थियो। ओ इते रखी से बड़े खड़का खड़की हो जाए जी मानन के खबर पे दही दिल पर खाने जो गोठ है। हाँ बाबा साईं असां भी तो इहो ही था चाहियूं त जीअं हू पाण में विढ़नि ऐं असां जे आॾो झुकी करे असां खां ई फ़ैसिला कराइनि। अगर ये झेड़ा न थिया न त ये हारी फैसले जे लाइ कीअं झुकंदा? हाँ बाबा साईं हाशिम वारा असांखे कुझु सम्झंदा ई न आहिनि। हाणे उन्हनि ते त अहिड़ियूं चटियूं ऐं ॾंड रखंदासीं जो हू यादि कंदा। अगर तव्हांखे बि विच में मारो मिले त हिकु ॿ लिटाए अचो। हा बाबा साईं तव्हां फिक्र न कयो। असांखे वारो मिलियो न हिकु ॿ न सभई लिटाए रखंदासीं। इते मुंहिंजा शींहं पुटो इते। ॾिस दया तूं मुंहिंजो सायो आहे। तूं मूंखे छॾे मां ज़िंदा न रहंदुमि। मुंहिंजो साईं तूं परेशान न थी। मुंहिंजो जीअण ऐं मरण तोसां ई गॾु आहे। हा जानी मूंखे तुंहिंजे मथां यकीन आहे। मुंहिंजो साईं हिकु न हिकु ॾींहुं ज़रूरु असांजी शादी थींदी। हाँ साईं ज़रूरु असांजी शादी थींदी। बिंदी चमके पसीने ना मेरे उड़ के कुंडला वाले बाल। ओ सोनिया हाय हाय ओ सोनिया हाय हाय हाय। अरे मुझे से आ तो का देवाया। अरे अपमान अरे मैं छाप दियो थी मेरी की आवाज हुई जा। अबे जो बात ये पटियो पियो आ जी नंढे बार जो जोरामो फाटी पियो। अबे जो बात ये पटियो पियो जी भंडारे के टूंगा है।
निंड पियो वाह मूंखे ख़बर नथी डिस्को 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 बाबा तोखे ख़बर ना आहे इन्हीं तोखे ढुमकी सां किरायो हूंदो सॼो ॾींहुं वते तो डिस्को ढुमका हणंदो हर घिटी में माण्हू खे वते तो किराईंदो हाय अल्लाह अबा सत को वञाए मां तोखे छो हणंदसि इहो इन मवाली एॾी भाॼी हयो हूंदी कुंडो भॼियसि निभाॻो वरी ॿियो वॾो चंडो इहो अथई मूंखे काड़ी ख़बर अच्छी दाढ़ी में अबे जो नक कटायो थी डिस्को अरे निभागा मवाली शल सिगरेट भजनी पाणीअ में पिसनी हां अन्या वरी मां पे जो नको कटायो नको ता न कटाया सॼे रात जहान में अबे के बदनाम खड़ी कयो अथव मां जे कॾहिं घर में न हुजांव त घर जी सफ़ाई केरु करेव पाणी केरु भरेव मवाली तव्हां छा कयो आहे घर लाइ हां डिस्को मां तोखे सुञाणा हयो ई तो हूंदो सोटी मांखे अबा मूंखे का ख़बर कान्हे अबा सोया इतनी देर छो सिकंदर हाणे मुझो घर में निकरण मुश्किल थी वियो आहे तो सा शादी जो छा थींदो अगर अल्लाह चाहो त असां ॿई ज़रूर गॾु थींदासीं अदा हिन छोरी खे मूं सिकंदर सां गॾु बाग में ॾिठो आहे हीअ छोरी कारिया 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 न न ये कॾहिं बि नथो थी सघे इहा ॻाल्हि सच आहे हिन छोरी खे असां अखियुनि सां ॾिठो आहे सिकंदर सां सोट्रा इहो तूं छा थो चवें ही त तुंहिंजी मंग आहे मंग न सोट्रा न हिन बेगरत औरत सां मां कॾहिं बि शादी न कंदुसि सोट्रा हिन छोरी त मुंहिंजी ज़िंदगी तबाह करे छॾी आहे मां हिनखे मारींदुसि अरे पागल आहे छा न सोट्रा न चरे आ परे थी मां हिनखे मारी थो छॾी न होश कर जेकॾहिं तूं हिन सां शादी करणु नथो चाहीं त मां हिन जो बंदोबस्तु ज़रूरु कंदुसि छा कयां मुझे तेरी जिंदगी तबाह करे छॾी तो मुझे तबाह करे छॾी मुंहिंजी ज़िंदगी मूं त हिन लाइ कहिड़ा न कहिड़ा काम ॾिठा हिन त मुंहिंजी ज़िंदगी तबाह करे छॾी मुंहिंजी ज़िंदगी तबाह करे छॾी मुंहिंजी ज़िंदगी मां दिल छाला न था सोचियो नंढा बोता छा थियो आड़े छाते रड़ियो अचे लातू तई बोता साईं जे छोकिरी सां तव्हां मोहबत कंदा आहियो हुन जो सुभाणे शादी आहे न न ये नथो थी सके नथो थी सके ज़कीर छा थियो आहे छाते तो रड़ी करी बाबा साईं हू बाबा साईं मां उनसां बेइंतहा मोहब्बत कंदो आहियां बस मां हाणे उनसां शादी करण थो चाहियां
अगरि हू न मिली न मूंखे त तुंहिंजो पुटु ज़ाकिर मरी वेंदो। न ज़ाकिर न, तुंहिंजो इहो शहर न आहे जो तूं कंहिं कारी औरत सां शादी कई। बाबा बाबा मुंहिंजी ॻाल्हि त ॿुधो न बाबा। मूं चयो न ईअं नथो थी सघे। पर बाबा मुंहिंजी ॻाल्हि त ॿुधो न। मूं जेको चयो सो चयो। दिलबर खान जो चयल पत्थर ते लीक हूंदी आहे। अरे अदा शरना आवा सुल्फी तो वारी थोड़ी आ जो तू सुल्फी करे पियस तो ये वजह है बिया मां चा सुल्फिया तो थी वहां सफा। अच्छा ही थो अबो अरे शकी ने ना पी आयो तो उठो तो दी अबा देख त खबर अरे छाते माथा शिकी दो तो अचे रोड खा। अरे शकी न तो दे डिस्को ऑन में मां संग दिसी आयो आ संग हाने ये पंजा ये डिस्को बिस्को खिसको ये छडे दे वटे तो छा चवंदा इहो ठमका हणंदा। अरे भागा तू भी भग को मौको ठंडे ना सड़े ना मां के बियो चले ना बाह जी दो माए बाह वो बदलो वरतो माए ने भागो आछा आसकारी डंबड़ी नहीं उठी तो उठी हेलो हेलो जेके रात जो शरनाई धूल बजाए अचे पेशन को तू भीतर कढी वेठो छो कढ बारात जेके मां कमायम सब बिशनी गडे विया मां ती खाली मोटी है मां रुपए ही कोने उठी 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 हाय हाय अब आ देख त खबर अच्छी डाड़ी अट्टो खराब हिन उम्र में वरी कहीं जला संग दिसिया पंजला दिसिया वहीं चा पाड़ा पट जई और पंजला दिसे तो जरा ने भागा। हाय अल्लाह अब बाबा है जाए मां शादी के मां जो शादी कंदस अबा मुखे शादी जी केड़ी जरूरत आ मुझे लाजे करे दिसणो होए तो को छोरो धरो दिसी हां मुखे शादी जी केड़ी जरूरत आ मां जे करे शादी कंदी माए तो नती मसा कंदी माए नती में चांडियो यो गोठवारो पांजो इन सा शादी कंदी माए मर्द थी वरी मर्द ना शादी कर शकी दी बुढ़ी मर
हाय अल्लाह अब मां छोपड़ी मरनम मां तुंहिंजो नक बोड़ींदा में इन नती मां चांडे सां भॼी वेंदी मां शादी न कंदी मां हा अरे शादी या तोखे करणी पवंदी न त हथनि पेरनि में अहिड़ा ॾंभ ॾींदो मां सोटियूं सोटियूं हणी उस ते ॿधंदो मां ओ जेको पहिरियों गोबर गॾु ॿधो हो न उस ते बीठो तोसां बि उहा ताती कंदुमि अबा मवाली यादि कोन थी खच्चड़ जो भी शादी तो कराई जंहिंखे ज़रूरत ई न आहे शादी जो ज़रूरत असां मवाली ने किया बाबा अबा हो पाण टी दुनिया जो माण्हू आहे शकी बाबा तू भी न तो थे जो खच्चड़ जी शादी तो कराई माण्हू छा चवंदई मवाली के छॾे खच्चड़ के शादी तो कराए अबा केड़ो नक खणी घुमदे पो बाबा ओ मुझा बाबा मिठड़ा पर दे हवाले छोकरी किया सोनिया सेबतिया किया केड़े कलर जी आ बाबा मुखे बुझा न अला मां शादी कंदो मां अरे या हाशिम वारी भेण छोकिरी जेका कारी जेका कयूं या कारी थियल बाबा मां शादी कोन कंदुसि वञी खच्चड़ खे शादी करायसि हा मां हिन खां छड़ो भलो आहियां बाबा मां या शादी कोन कंदुसि मां पंहिंजो शादी भंग भटारी सां कंदुसि मार्शला भंग जो पीअण सां सॼो ॾींहुं करण सां सुतो पियो हुजां दुनिया जी ख़बर न पवे मूंखे बाबा हा अरे तोखे केरु थो वठी ॾे तोखे वठी ॾींदुमि रोशू जी थो ॻाल्हि कयां भंग पियो त जान छॾा अरे छा वात पटे ॾिसो घणो दूल वॼायो भाउ जी शादी अथव को झुमर हणंदासीं ॾेखारियूं जवानी जा जोश उथो नशे को मौको दियो ही ना है सॼो ॾींहुं बुढो थियो आहे नचे थो बि झूटा थो बाबा मां उनका सिवाय नथो रही सघां मूंखे हर हंधि उहो थी नज़र अचे जॾहिं ॾिसां थो सिर्फ़ु ज़ोया मां मरी वेंदोमांव बाबा मां हुन खां सिवाय नथो रही सघां बाबा मूं तोखे पहिरियों बि इहो ई चयो हो त उहो छोकिरी असांजे ख़ानदान जी कॾहिं बि नथी थी सघे छा तो करे न इहो पागल त नहीं बाबा मां छा कयां बाबा मूंखां नथी विसरे बाबा जिते ॾिसां थो मूंखे सिर्फ़ु ज़ोया नज़र थी अचे बाबा ॾिस बाबा ज़ोया मूंखे सॾे थी मां अचां थो ज़ोया मां अचां मेरा समाज रखे जे करे बिहर या गलती कई न
त मुझे हथां बाबा बाबा मूंखे माफ़ कयो बाबा बाबा ॾिस मां तव्हांखे हथ थो ॿधां मूंखे माफ़ कर बाबा जीअं तव्हां चवंदव मां उहे कंदुसि अहिड़ी ज़ोया जहिड़ियूं हज़ारे छोकिरियूं तव्हांजे मथां क़ुर्बान मुंहिंजा बाबा मूंखे उहो तव्हां माफ़ कयो बाबा असां मञूं था त ज़ाकिर नाफ़रमानी कई आहे पर माफ़ कयोसि पोइ बि बाबा साईं अदा ज़ाकिर ॿीहर अहिड़ी ग़लती न कंदो तव्हां हिकु दफ़ो हुनखे माफ़ कयो ये न समझ त तू मूंखे प्यारो नहीं अरे तू तो मुंहिंजी दिल जो टुकड़ आहीं मूंखे प्यारो आहीं ॾाढो ज़ाकिर प्यारो है तव्हां तो सभी मुझे दिल जा टुकड़ा आयो सब प्यार आयो मुझे सिकंदर उन ॾींहुं त बची वए पर अॼु तोखे हिते मौत वठी आई आहे मौत जी धमकी न ॾे हाणे ख़बर पवंदी केरु मरे थो ऐं केरु जीए थो मंठार दिल तो चाहे थी ते कया पूरो पर छा कया मजबूर आया
ॾिसेसि छा तो सिकंदर हणेसि गोली। हा दा हिननि मुंहिंजी मोहबत मूंखां जुदा कई आहे। अॼु हिन जो आख़िरी ॾींहुं आहे। सिकंदर तव्हां त मूंखे मारियो था, पर मुंहिंजो भाउ हाशिम मुंहिंजो प्लान तव्हां खां ज़रूरु कंदो। बकवास कर। छोटा छोटा अदा छोटा अदा अदा मुंहिंजा मिठा प्यारा भाउ तोसां ई हालत कई आहे। उन जो नालो त ॿुधाए साल मुंहिंजो। अदा मूंखे सिकंदर मारियो आहे ऐं मुंहिंजो प्लान तूं सिकंदर वारनि को ज़रूरु कजां अदा। अदा मुंहिंजा मिठा प्यारा सुठा भाउ मूंखे अकेलो कयो थो सोट्रा। मां हुननि जी हर ग़लती बर्दाश्त कई आहे, पर हाणे हुननि खे मां हरगिज़ कोन छॾींदुसि। भाउ जो बदिलो ज़रूरु वठंदुसि। मां हुननि जो सॼो खानदान ख़तमु कंदुमि। खानदान सोट मां तोखे चवंदो हुउसि न सिकंदर खे माफ़ न कर। विञाई न पंहिंजो भाउ। सिकंदर जेसी ताईं तोखां पंहिंजे भाउ जो पलांद न कयुमि तेसी ताईं मूंखे दुनिया जी हर ख़ुशी हराम आहे। मुंहिंजा मिठड़ा भाउ तुझे वञण जी वेल न हुई। न लाजा मुझे भाउ जे लाश खे हथ न तूं असांजी भेण न अदा मुंहिंजे भाउ जो मूंखे मुंहुं ॾिसण ॾे। मां तोखे पायो थी ॿधां। न्याणी आई आहे भाउ जो आख़िरी दीदार करण ॾेसि। न चाचा साईं न कॾहिं बि न ॾींदुमि हिननि खे दीदार करण। इन्हनि जे करे ई त मुंहिंजो भाउ अंबो आहे। रोशन बहितर हथ लिखे वठी वञ। किथे असां हिनखे मारे न छॾियूं। निकिरी वञो। निकिरी वञो। अस्सलामुअलैकुम अदा जाकिर। वालेकुम अस्सलाम मीर। अदा जाकिर कल्ह जो ग़लति कमु कयो अथई असली मुंहिंजी दिलि ते कयो अथई। दिलि ते चवंदा आहिनि त नाग बि मोह ऐं लठ बि न भॼी। हा मीर इहे कम ईअं ई थींदा आहिनि। तूं
तूं अञा नंढड़ो आहीं। हाणे ॾिसजां त शिराज ऐं हाशिम जे विच में उहा त बाहि ॿरंदई जो सभु ॻोठ वारा ॾिसी तौबा तौबा कंदा। वाह दावा तुंहिंजो त दिमाग़ शैतान खां बि 2 क़दम अॻिते आहे अॻिते। आमिर इन कम जे लाइ शैतान छा असां शैतान घटि आहियूं जो शैतान खे वरी तकलीफ़ ॾियूं। हाणे ॾिसजां ज़ाकिर अहिड़ी त चाल हलंदो जो इन्हनि कुतनि जा लाश हिन ॻोठ में दरबदर पिया हूंदई, को हुन कुंड ते त को हुन कुंड ते। ॾिसजां त ॻोठ में कहिड़ी तबाही था मचायूं तबाही। ये हाशिम ऐं शिराज हिक ॿिए जा खानदान तबाह करे बर्बाद थी वेंदा ऐं कंहिंखे का ख़बर बि न पवंदी त ही सॼो कमु कंहिंजो आहे। केराइड़े दिलबर खान ते अचार सिधो करे पंहिंजी मौत के दावत ॾियण वारो केरु आहीं? दिलबर खान जेके बि तो हिन धरती ते ज़ुल्म कया न अॼु हुन जो हिसाब तोखे ॾियणो पवंदो। तूं केरु थींदो आहे दिलबर खान खां हिसाब वठण वारो? पंहिंजी मौत खे तो दावत ॾी। हलियो वञ हितां। मां तुंहिंजी अखियुनि में मौत जो ख़ौफ़ ॾिसण थो चाहियां, मौत जो ख़ौफ़। दिलबर खान जी अखियुनि में मौत जो ख़ौफ़? तो जड़ो छोरो वात ॻाढ़ो छा दिलबर खान जी अखियुनि में मौत जो ख़ौफ़ ॾींदो? मारणो थी त मार, बाक़ी ये बबक्यू न चढ़। बस दिलबर खान अॼु तुझी मौत बरहक आहे। बाबा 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 ये तो कुछ चाहती हो बाबा?
जाकिरा हाँ जाकिरा दादा दादा हेॾो कुझु थी वियो तव्हां मूंखे ॿुधायो बि न आहे हा दादा असांजो दोस्त असांजो मुड़ुसु असांजो बाबो असांखां विछड़ी वियो दादा दादा ज़ुल्म कंहिं कयो आहे हा दादा एॾो वॾो ज़ुल्म असां सां हैदर ख़ान कयो आहे हिन हैदर खे जेसीं ताईं मारींदासीं न तेसीं ताईं सुकून जो साह न खणंदासीं असां हाणे असां हली हैदर खे मारींदासीं तॾहिं असांजे बदिले जी बाहि झकी थींदी हा भा तुंहिंजो इंतज़ारु हुयो असांखे अचो त हिन हैदर खे पूरो कयूं वञो अचो
अफ़सोस अफ़सोस जो तव्हांजी मौत मुंहिंजे ई हथां लिखियल आहे। मुझे भाव जा कातिल अज मुखे बुधाए त तोखे केड़ो मौत मारियो। हाशिम खुदा जाने तू नहीं असा तुझे भाउ जा कातिल आहियूं नहीं असा जेड़े में जानियूं। बकवास पंहिंजी बंद कर। तव्हां ही कातिल आहियो मुझे भाउ जा, तव्हां ही कातिल आहियो मुझे भाउ जा। हाशिम जे करे मुझी ज़बान ते तोखे यकीन ना है तो भले मुझे मार। मुझो खून तो के माफा, मुझो खून तो के माफा, मुझो खून तो के माफा। तोखे मां चवंदो हुउसि न त ही जहिड़ा झगड़ा वेड़ा वीरान करे छॾींदा आहिनि, वेड़ा वीरान करे छॾींदा आहिनि। हाशिमा अदा जेसी ताईं अधे जो पलाद न कंदासीं न एसि ताईं असांखे ख़ुशी आराम आहे। हाशिमा तूं सुभाणे जो सिज अखियुनि सां न ॾिसी सघंदा आहीं। हाशिमा खून जे बदिले खून ऐं हाणे पहिरियों लाश तुंहिंजो खजंदो। जोया अचे रे ॿाहिरि महिमान आया आहिनि। रोशन पुट खुश आहीं? ॿियो मिड़ी ख़ैर आहे न? हा बा चाचा अल्लाह जा लख एहसान। पुट रोशन ख़ुशि त आई न, घर वारा ख़ुशि आहिनि। ऐं हा मुंहिंजी धीअ खे ख़ुशि त रखींदो न? हा मासी असां ॿई ख़ुशि आहियूं, अल्लाह जा लख एहसान आहिनि। धीअ ज़ोया तूं बि ख़ुशि आहीं पुट? आहे त ख़ैर न, घर में सभु ख़ैर लॻो पियो आहे? हाँ बाबा मां पंहिंजे घर में ख़ुशि आहियां, तव्हां त ख़ुशि आहियो न? भला तुंहिंजा भाइर ऐं तुंहिंजो बाबा किथे आहे? अबा मां हुननि खां अबे वारनि खां धार थी पंहिंजो ई अलॻि घर वरितो अथमि, सोया सां गॾु मां ख़ुशि आहियां हिते। अबा हा पुट, अलाह साईं तव्हांखे ख़ुशि रखंदो। बसि जिते हुजो ख़ुशि हुजो, असां बि तव्हांजी ख़ुशीअ में ई ख़ुशि आहियूं। अरे ज़ालिम इंसान, हिननि फ़क़ीरनि जे घर में तूं छा थो करी? कुझु ख़ुदा जे ख़ौफ़ खां ॾिजो। ओड़ा मां त पंहिंजी राणी जे लाइ आयो आहियां, मां पंहिंजी ज़ोया जे लाइ आयो आहियां। तोखे जेकॾहिं मारणो आहे त मूंखे मार, जेकॾहिं मुंहिंजे घर आॾे मेरी अखि खणी ॾिसनि त अखियूं कढी विझंदीसांइ। अरे बस कर रोशू, ख़ुदा जे कहर खां ड्रिज ज़ालिम,
खुदा जे कार का कोड़ा लगे तो तोखे मरण जी जल्दी आहे ॾिस मुंहिंजी राणी मां तोसां शादी करण थो चाहियां अगर एडो मुस माण्हू आहे न त वञी करे मुंहिंजो सिकंदर सां पहिरियों विड़ पोइ मां तोसां शादी करण जे लाइ तयार आहियां त पोइ ठीकु आहे मुंहिंजी ज़ोया जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त मां तुंहिंजे सिकंदर जो कंध कपे तुंहिंजे कदमनि में आणे ऐं पोइ तोसां मां नाम लहंदुमि तू हिते बेखौफ थी वेठो आ किथे दुश्मन अचे हमलो न करे वे अदा दुश्मन जी एडी मजाल जो सिकंदर साम्हूं अचे दुश्मन अची वियो साईं तू मुझे भाउ जो कातिल आहीं ऐं तुंहिंजो अॼु आख़िरी ॾींहुं आहे मां तुंहिंजे भाउ जो कातिल न आहियां ऐं जेकॾहिं तूं इहा दुश्मनी कई आहे त पोइ इन खे ख़तम बि मां कंदुसि आशिम शिराज तव्हां पाण में न विड़ो तव्हांजो दुश्मन ॿियो आहे ज़ाकिर तू शैतान तू हिन ॻोठ जो शैतान माया मां तुंहिंजे भाउ खे मां मारियो मां ऐं तुंहिंजो मौत बि हाणे मुंहिंजे हथां थींदो मुंहिंजे तू मुंहिंजे भाउ जो कातिल आहीं तू सॼे ॻोठ खे विढ़ाए तबाह कयो आहे ज़ाकिर चङो थियो तूं हिते अची वएं गो खे खणे खुटी ॻोल्हे शिकारनि जा घर अॼु मां तोखे कुत्ते जी मौत मारींदुमि कुत्ते जी असां ॻोठ वारा त बेगुनाह पाण में विढ़ंदा रहियासीं असुल शैतान त तूं आहीं तूं मीरे असुल में त शैतान तव्हां आहियो जो सॼे ॻोठ खे वेढ़ाए चक कयो अथव अदा अदा
दुनिया जी का भी ताकत तो खे शमीर खान जे कर का नथी बचा सके शमीर हता अदा नीरज जाकिर कुत्ता काने तो भाई कबीला तुझे करे मुखा मुझे मरुक सुधा दी आई अज मां तो कैसे दाना छंदम अरे शैतान तो क्या दिन शैतानी कही ये सजो पूरा बात बढ़ाई डाल कही जोया मूं तो मथा जुल्म क्या आहिनि खुदा जे वास्ते मां तोखे ॿाहूं थो ॿधा तो मूंखे माफ़ कजाए माफ़ कजाए